सर, आज के पेशी के हवाले से आपका क्या कहना है? आज उनका शाहिद से क्रॉस क्वेश्चन किया था एक हमारे वकील, एक्यूज्ड के वकील ने। उसने उसको झूठा उसमें साबित कराया। कभी कहते हैं कि जो बयान दिया है, उस पर साइन भी उसके अपने हैं। पहले तो बोला नहीं है, जब फाइल दिखाई गई तो उसमें बोलता है, हाँ, मैंने साइन किया है। तो उधर एक बयान है, इधर एक बयान है, बाकी ईमान उसका है। आप क्या समझते हैं कि इस अदालत से आपको इंसाफ? उम्मीद वही, देखो, अदालत में उम्मीद है तभी इस 5 साल से अदालतों में। ऐसी उम्मीद की बात अगर ना होती तो हम यहाँ अदालतों में नहीं होते। सिंधी में। सिंधी में थोरो अॼु जे हवाले सां तव्हां छा चवंदो? अॼु जी हाज़िरी में असांजे हिकिड़ो वकील साहिबु, जेको असांजे हिकिड़े को अक्यूज़ड हुयो, भुट्टो साहिबु, उन खां सॼो डिटेल में क्वेश्चन कया, जंहिंमें हुन पाण हुनखे कूड़ो कयो। उन में इहा बि शइ साबित थी, जंहिंमें हो उते सरज़मीन ते ई शाहिद कोन हो। ॿियो वरी उन में इहा शइ साबित थी, पहिरियों हिकिड़ो बयानु अथसि जेको पाण लिखी ॾिनो अथई पंहिंजी सही सां। पहिरियों मञे कोन पियो त साईं, असांजी सही न आहे। जॾहिं बयानु पंहिंजो सही वारो हुनखे ॾेखारियो, चई, साईं, हा, मां सही कई। त उते हिते ॿियो कूड़ो बयानु, कूड़ ते कूड़ा, बाक़ी ॿियो ख़ैर आहे।